रायगड़ा जिल्लार बहुचर्चित भागीरथी मांडांगी हत्याकांड मामलें पूर्वतन सांसद एन भास्कर राव समेत 6 जनक नाम रायगड़ा एसडीजीएम कोर्ट जमीन विहीन गिरफ परवाना जारी करिसेंती। सूचनायोग्य जे 2010 मसीहा डिसेम्बर मास 15 तारिख रे युव आदिवासी नेता भागीरथी मांडांगी हत्या करा जायथिबा तांको परिवार लोक माने अभियोग आनिथिले। आउ अभियोगर 4 दिन परे आंध्र प्रदेशर कोमरडा डैम निकटरू तांकर गलित शव उद्धार होइथिला। परे रायगड़ा पुलिस हत्या मामला रुजु करी एही घटनार तदंत आरंभ करिथिले। जे कि भागीरथी मांडांगी एक्सपायर्ड जे हे जाइसंते तांकर मुई सान भाई कोन कहबे एत बडो एटा होछि हमर 2010 मसिया 15 डिसेम्बर तारिख रो का भानाकर डेथ हेथिला। सेते बेलरो आमे लागिथिलु। डेथ हेथिला ना ताको मार दिया वाला नहीं मारि देइ छंती से माने ताके जीवन रे योजना मुताबिक ताकू मारि देइ छंती जोटा कि हाथ गोड़ बांधिकरी आउ डेम रे पपाड़ी देइ छंती। जदि हत्या हे न थांता बोले त सेते कहबा कुछ दरकार न थांते कोने होचंती जोटा कि मंदिर रो जो हुंडी रे जो सुना टंका जोटा अलंकार सब जाक आसुताय कोटिया कोटिया टंका से भाना सेते बेलको मंदिर कमिटी मेंबर थाए सेटा को हेरफेर करूथिले से तांके ऑब्जेक्शन करूथिले। तेनु करी आकु किमथेले मिसा साइड करबार अछि सिट्रु कमिटी रो कि बा तांकर जो जेते जो तांके चोरी करथिले हुंडी रो जो दान बाक्स रो जो पैसा सब जाक चोरी पड़से पड़े करथिले से पैसा को हेरफेर करूछि बोली ना कहि कि ना आकु किमथेले साइड करबा बोलबा भावना रे ताकू जीवन रे मारबा पय तांके योजना करके तांको जीवन रे मार देइ छथि। वारंट जारी हेछि जे कि कमिटी मेंबर अछि ए जो इपिले सन्यासी राजू मुख्यतः होछि एन भास्कर जे होछि हमर जो जिला प्रेसिडेंट अछि बदे बीजेटी रो से होछि मेन किंग मास्टर से हला भास्कर जो कहबा अनुसार ए 6 लोक सब मिसिकना तांके मार देइथिले। भानु 6 लोक हेले एन भास्कर राव आउ हला खंडा बाबू वाई वेंकटेश्वर आउ हला एन आदि नारायण 3 के कृष्णा राव हला 4 हला इपिली सन्यासी राज हला 5 दिलीप कुमार पेदना हला 6 एई 6 लोक ही योजनाबद्ध भाबे ताकू जीवन रे मार देइ छंती। तांको हत्यारा मानको दोष अभियुक्त मानको नहीं हमरो जोटा हम न्यायालय जोटा के द्वारस्थ हेतिलु हम न्याय पाइबा अनुसार से जो आज मान्यवर न्यायालय जे के हमर एसडीएम कोर्ट तरफ आज 6 लोक मानको अरेस्ट वारंट जते बेले देला आज ही जना पड़ला जे आंके माने ही अभियुक्ता माने आंके ही ए 14 वर्ष पर्यंत आंके ए केसटा को पचकानी लुचेबा पे बहुत चेष्टा करी कि ना ए 14 वर्ष गड़ै छंती बोले कि ना जे कि मेन ऑब्जेक्ट एन भास्कर राव राज्यसभा सांसद जे अछि से होछि गड़ैबा पे से होछि ए प्लान करी कि ना एते वर्ष सरकार तांकर चलीथिला बोले कि ना ए करिथिला हेले भी न्यायालय समान उचित जवाब ताको दिया जाय छै। समान न्यायालय जोटा करिछि सेटा ही हमरो स्वागत योग्य है छै। तबे पुलिस हत्याकारी मानकु धरिबारे टाळटुळ नीति अवलंबन करिबारु मृत भागीरथी मांडांगी परिवार वर्ग और आदिवासी महासंघ अभियुक्त मानकु गिरफ करिबा दाबी रे रायगड़ा बंद पालन करिथिले। परे राज्य सरकार 2011 मसिया फेब्रुआरी मासरे एहार तदंत पई क्राइम ब्रांच को भार देइथिले। तेणु एही घटना रे राज्य क्राइम ब्रांच दीर्घ वर्ष धरी एहार तदंत करुथिले मध्य अभियुक्तंकु धरिबारे सफल होई नथिले। किंतु क्राइम ब्रांच एही घटना रे संपूर्ण रिपोर्ट राज्य सरकार को प्रदान करिथिले। तबे क्राइम ब्रांच रो तदंत रे परिवार वर्ग और आदिवासी महासंघ संतुष्ट न होई विभिन्न समय रे सीबीआई तदंत दाबी करिबा सहित आंदोलन करुथिले। तेणु रायगड़ा एसडीजीएम कोर्ट समस्त अभियोग पत्र जांच करी 6 जनक नाम रे जमीन विहीन गिरफ परवाना जारी करिबा परे तांको परिवार वर्ग और आदिवासी संघ भागीरथी हत्याकारी को दंड मिलिबो बोली आशा व्यक्त करिसंती। रायगड़ा कौन कहबे सर जो पूर्वतन सांसद वर्तमान रो जो जिला सभापति बीजेडी रो तांकर नारे गोटे अभियोग आसिला एवं से गोटे वारंट इश्यू होईची कोन ए घटना सर सेटा अभियोग नाही सेटा सत्य घटना 2010 रे ए तुम्बीगुड़ार
ପୂର୍ବତନ କାଉନସିଲର ଭାଗୀରଥୀ ମାଣ୍ଡାଙ୍ଗୀ ଏବଂ ସେ ମା ମଜିଗରି ମନ୍ଦିର ଟ୍ରଷ୍ଟ ମେମ୍ବର ବି ଥିଲେ। ତାଙ୍କୁ ଯୋଜନାବଦ୍ଧ ଭାବରେ ହତ୍ୟା କରି ତାଙ୍କୁ ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶର ଝଞ୍ଜାବତୀ ରିଭର ଡ୍ୟାମ୍ରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇଥିଲେ ଏବଂ ଏ ଜନସାଧାରଣ ଯେତେ ପ୍ରକାର ଅଭିଯୋଗ କଲେ ମଧ୍ୟ ପୋଲିସ ତାହାକୁ ଠିକ୍ ଭାବରେ ତଦନ୍ତ ନ କରି କି ଠିକ୍ ଭାବରେ ତା ଭାସ୍କର ରାଓ ଯିଏକି ରାଜ୍ୟସଭା ସାଂସଦ ଥିଲେ ବିଜେଡ଼ିର, ତାଙ୍କର ପ୍ରେସରରେ ସେ ତଦନ୍ତକୁ ସେ ମାନେ ଚାପି ଦେଇଥିଲେ ଏବଂ ବର୍ତ୍ତମାନ ସେମାନେ ଚାପି ଦେଇ ସେ ପୋଲିସ ବାଲାମାନେ ଫାଇନାଲ ରିପୋର୍ଟ ଦେଇଥିଲେ ଯେ ଇନସଫିସିଏଣ୍ଟ ଏଭିଡେନ୍ସ ଯୋଗୁଁ ଆମେ କିଛି କରିପାରିବୁ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଆମେ ଯେତେବେଳେ ସେଇଟା ପ୍ରୋଟେଷ୍ଟ ପିଟିସନ୍ ଦେଲୁ ଏବଂ 1cc କେସ୍ ନମ୍ବର 6/24 ଫାଇଲ୍ କଲୁ ଏବଂ ସେଠି ଯେଉଁମାନେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷଦର୍ଶୀ ଯେଉଁମାନେ ସେଦିନ ମନ୍ଦିରରେ ଥିଲେ ସେମାନେ ଦେଖିଛନ୍ତି ଯେ ଏମାନେ ଯାଇଥିଲେ ମନ୍ଦିରକୁ ଏବଂ ଭାଗୀରଥୀ ମାଣ୍ଡାଙ୍ଗୀକୁ ଡାକିଥିଲେ ଏବଂ ଟ୍ରଷ୍ଟ ଅଫିସ୍ ଭିତରେ ଯୋଜନା ଭାବରେ ତାଙ୍କୁ ହତ୍ୟା କରି ତାଙ୍କୁ ନେଇକରି ତାଙ୍କର ଶବକୁ ନେଇକରି ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶରେ ଫିଙ୍ଗି ଦେଇଥିଲେ। ଆଉ ଏସବୁର ଏଭିଡେନ୍ସ ମାନ୍ୟବର SDJM ମ୍ୟାଡ଼ାମ୍ ଶ୍ରୀ ବର୍ଷା ଦାସ ନେଲା ପରେ ପାଇ ଦେଖିଲେ ଯେ ସଫିସିଏଣ୍ଟ ଏଭିଡେନ୍ସ ଅଛି ଏମାନଙ୍କର ବିରୁଦ୍ଧରେ କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ଗ୍ରହଣ କରିବା ପାଇଁ। ଆଉ ସେମାନେ ହେଲେ ଏନ୍ ଭାସ୍କର ରାଓ ପୂର୍ବତନ ରାଜ୍ୟସଭା ସାଂସଦ, ଏନ୍ ଆଦିନାରାୟଣ ତାଙ୍କର ସହଯୋଗୀ, କେ କୃଷ୍ଣା ରାଓ ତାଙ୍କର ସହଯୋଗୀ, ଆଉ ୱାଇ ଭେଙ୍କଟେଶ୍ୱର ରାଓ ଏଲିଏସ୍ କଣ୍ଡାବାବୁ ତାଙ୍କର ସହଯୋଗୀ, ପି ପେଦିନା ଦିଲ୍ଲୀପ କୁମାର ଏବଂ ଇପିଲି ସନ୍ୟାସୀ ରାଜୁ। এই 6 ଜଣଙ୍କ ନାଁରେ ମାନ୍ୟବର ଅଦାଲତ ସଫିସିଏଣ୍ଟ ଏଭିଡେନ୍ସ ଥିବାରୁ ସେମାନଙ୍କ ନାଁରେ ୱାରେଣ୍ଟ ଇସ୍ୟୁ କରାହେଇଛି। କାହା ନାଁରେ ବର୍ତ୍ତମାନ ୱାରେଣ୍ଟ ଇସ୍ୟୁ ହୋଇଛି? এই 6 ଜଣଙ୍କ ନାଁରେ ଯେଉଁ 6 ଜଣଙ୍କ ନାମ କହିଲି ଏ 6 ଜଣଙ୍କ ନାଁରେ ୱାରେଣ୍ଟ ଇସ୍ୟୁ। ଯଦି କହିବା ପୂର୍ବ ସରକାରରେ ଏମାନଙ୍କୁ ଗୋଟେ ପ୍ରକାର ବଞ୍ଚେଇବା ପାଇଁ ଏ ଘଟଣାରୁ ପ୍ରୟାସ କରାଯାଉଥିଲା, সেটা তো আমি কইপারিবা নাই, কিন্তু এতে বর্ষ 15 ବର୍ଷ ଯାଏଁ ସେମାନେ ବଞ୍ଚିକରି ଥିଲେ ବୋଲି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସରକାରୀ ଲୋକଙ୍କର ହାତ ବି ଥାଇପାରେ। ହେଲେ ଏ ଯେଉଁ ୱାରେଣ୍ଟ ପରେ ତାଙ୍କୁ କ'ଣ କେଉଁ ପ୍ରକାର ୱାରେଣ୍ଟ ଆସିଛି ଯେ ଆରେଷ୍ଟ? NBW ହେଇଛି, ନନ୍ ବେଲେବୁଲ ୱାରେଣ୍ଟ। ରାୟଗଡ଼ା ଜିଲ୍ଲାରୁ ପ୍ରଫୁଲ୍ଲ କୁମାର ବେହେରାଙ୍କ ରିପୋର୍ଟ, କୋଣାର୍କ ଲାଇଭ୍।